चला निकला। रावण जैसन गलती ते मत करिए। रावण भी हनुमान जी के बानरे समझता है, लेकिन पूरा लंका जरा दे। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम अंदाज। अंदाज फिल्म में एक्टर यानी कि अभिनेता के रोल में बाड़न हमने भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के ट्रेंडिंग स्टार यानी कि खेसारी लाल यादव। वही जे फिल्म के एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बाड़ी अर्शी खान। अर्शी खान बॉस के प्रतिभागी भी रह चुकल बाड़ी। ये फिल्म एगो पारिवारिक फिल्म के और पारिवारिक फिल्म बनावे की कोशिश कई गई बा। स्क्रिप्ट में ताकत ना रहला के कारण खेसारी लाल अपना काबिलियत और अपना क्षमता के अनुसार प्रदर्शन और कैरेक्टर के ना जी पाई बाड़ी। ये फिल्म के एवरेज फिल्म मान सकल जाला, लेकिन खेसारी लाल के जौन एगो रुतबा है, एगो जौन ओहरा है, जौन एगो उनकर काम करे के शैली है, जैसन उनकर फिल्म आवे वो तरीका की ये फिल्म नहीं खे बन पाई। ये में कहीं से भी खेसारी लाल यादव के एक्टिंग पर हमरा शक नहीं है, लेकिन हम ये कहल चाहते कि जब फिल्म के चुनाव हो, जब फिल्म साइन कल जाता तो अगर कहानी एक बार देख ले चाहे कि चाहे एक बार कहानी के बारे में सोच लेवे के चाहे का कहानी के डिमांड बा, कैसन कहानी बा, एक बारे में अब खेसारी लाल के काफी सोचे विचारे के चाहे। कहे से कि खेसारी लाल यादव भोजपुरी इंडस्ट्री के बेताज बादशाह और ये हमरा कहला से ना हो उ हवन, ये से हम कहता और ये जग जाए। अगर हम फिल्म के बात करी तो फिल्म में दिखावल गई बा कि गांव घर के आज जौन मॉडर्नाइजेशन में, आधुनिकरण में जौन संस्कार और रिश्ता के छीछा लेदर होता उहे ये फिल्म में दिखावल गई। ये फिल्म में दिखावल गई बा कि खेसारी लाल के शादी हो चुकल बा, वो औरत से एगो बेटी भी बिया, लेकिन खेसारी लाल कमाए जब बाहर जाता तो उनका बाहर वाली और एगो दूसरा औरत से भी नैन मटक्का हो खिलावता और ओकरा से रिश्ता बन जाता। और उहे रिश्ता के समय समय पर का विपदा और का स्थिति और का परिस्थिति के सामना करे का पड़ता उहे ये फिल्म में दिखावल। लेकिन हम बार बार कहब कि स्क्रिप्ट में वो ताकत ना होखला के कारण, डायलॉग में वो ताकत ना रहला के कारण ये फिल्म फीका पड़ जाता। ट्रेलर देखला से और फिल्म के ट्रेलर में ये कोई ऐसा कोनो डायलॉग ना लौकल है, ना सुनने के मिलल है, ना जैसन बा जौना सुन के लागल है कि वाह फिल्म के तो इंतजार कर ही के न पड़ी। लेकिन हाँ, ये फिल्म में खेसारी लाल अपना एक्शन से रोमांच पैदा करे की कोशिश बस से कैले बा और एक्शन वो फिल्म में दिखत भी बा। लेकिन कलाकार बिना स्क्रिप्ट के बंध जाता। अगर स्क्रिप्ट में ताकत ना रही तो कलाकार अपना क्षमता के अनुरूप फिल्म में अपन कला के प्रदर्शित और प्रदर्शन ना कर पाई। वो स्थिति ये फिल्म के ट्रेलर में देख के पूरा लगता। खैर, अगर वही हम बात करें अर्शी खान के तो अर्शी खान भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के जो एल्बम स्टार बाड़ी से एल्बम में काम करे वाली लोग बाड़ी, उनका से भी बेकार और घटिया एक्सप्रेशन देने बाड़ी। अर्शी खान के कहीं से भी एक्सप्रेशन डायलॉग के मैच कहीं भी नहीं। अर्शी खान के ना डायलॉग में ताकत बा, ना एक्सप्रेशन में ताकत बा। जब डायलॉग बोलताड़ी तो एक्सप्रेशन गायब हो गई बा, जब एक्सप्रेशन मेंटेन करे के कोशिश करताड़ी तो डायलॉग के गुणवत्ता खत्म। यानी कि ये फिल्म में स्टार कास्टिंग से लेके फिल्म के स्क्रिप्ट राइटिंग में भरपूर कमी, एकरा के और बेहतर बनावल जा सकता है। ये फिल्म के ट्रेलर में एगो गाना बा और खेसारी लाल यादव एक्शन, एक दो कारण हमें फिल्म में बस खेसारी लाल यादव के एक्शन और गाना
यह दूगो चीज बा जौन कि उनकर ऑडियंस के और उनका फैन लोग के बांध के रखले बा। अन्यथा ये फिल्म हर मुकाम पर फेल साबित भइल बा हमरा नजर। पूरा 5 मिनट के ट्रेलर बा और 5 मिनट के ट्रेलर ना एगो शॉर्ट फिल्म होखे, पूरा फिल्म में ट्रेलर में घुसेड़ दे। खैर रउआ सब के कैसा लागला फिल्म के ट्रेलर और सबसे बढ़िया सीन कौन लागला, खेसारी लाल यादव के का सुझाव दिल चाहतन जा अपन विचार कमेंट बॉक्स में बस से बताइए कि अब वो खेसारी लाल यादव एगो ऐसा मुकाम पे पहुंच गए बा कि उनका भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में और भोजपुरी इंडस्ट्री के एगो नया मुकाम पर और एगो लीक से हट के दिखावे के कोशिश करे के चाहे और यह हमने की आशा भी और हमारा पूरी फिल्म इंडस्ट्री के बेताज बादशाह और ट्रेंडिंग स्टार हमने के आशा पर खरा बस से उतर। ऐसे ही भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बारे में जाने खातिर, भोजपुरी फिल्म गाना और ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। अगर ये वीडियो रवा सब यूट्यूब पर देखा नहीं जाता, अगर यह वीडियो रवा फेसबुक पेज पर देखा नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ले जा। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।